नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 60 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। मित्रो, हर कार्यक्रम आह्ला लेखा अस कोशिश करने आं पेज दे माध्यम दे कन्नै उ'नें शख्सियतें कन्नै, उ'नें हस्तियें दे कन्नै अस तुंदी मलाटी करवाचै जि'नें मां बोली डोगरी दी खातर सेवा दित्ती दी होऐ जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै अपना कर्तव्य जेह्का ऐ उसी नभाए दा होऐ। ऐसी शख्सियतें गी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर लेइयै औन्ने आं और उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ ओह् तुंदे कन्नै सांझी करने आं। ते उस्सै कड़ी दे बिच अज्ज जेह्ड़ा अस एह् 60वां भाग करा करने आं, ओह्दे बिच अस डुग्गर दी धी जेह्ड़ी ऐ ओह्दे कन्नै थुआढ़ी मलाटी करान लगे आं। इक ऐसी बच्ची जिसने मां बोली डोगरी दी खातर बचपन थमां गै बड़ी मेहनत कीती, अपने घरै थमां दा गै डोगरी सिक्खियै अज्ज समाज गी प्रेरित करा करदी ऐ अपनी आवाज दे माध्यम दे कन्नै। और बेहतरीन सुरीली आवाज दी मालक अज्ज दी साढ़ी इक बेहतरीन शख्सियत, डुग्गर दी बेटी, डुग्गर दी धी आखियै मैं संबोधित करगा अज्ज दी शख्सियत गी और तुंदे कन्नै मलाटी करागा ईशा वजीर जी दी। ईशा जी, तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता मलाल ऐ। ईशा जी, अस तुसें गी सनाचै कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी जेह्ड़ा ऐ ना, एह्दे बिच अस कोशिश करने आं कि तुंदे जेहियां शख्सियतां जिनें किसे किस्म दी सेवा देइयै डुग्गर प्रदेश दे बिच अपना कर्तव्य नभाए दा होऐ, उ'नेंगी अस अपने दर्शकें दे कन्नै उं'दे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् सांझी करने आं। ते तुसें बी मता सारा कम्म मां बोली डोगरी दे लेई कीते दा ऐ और मतियां सारियां जेह्ड़ियां न, असें तुंदियां भक्ति वंदना बी सुनियां, भजन बी सुने और गीत बी सुने और सुरीली आवाज सुनियै अस अचंभित होई गे। और असें मते रोजें थमां तुंदे कन्नै इक सनेहा कार्यक्रम दे बिच गल्ल कत्थ करने दा प्रयास कीते दा हा, अज्ज ओह् साढ़ा सफल होआ। ते ईशा जी, अस तुसेंगी सनाई देचै कि तुंदे कन्नै किश सवाल करने न असें, तुसें इक इक करियै उंदा जवाब देना ऐ और किश गीत जेह्ड़े न अपनी सुरीली आवाज दे बिच साढ़े दर्शकें गी सनाने न। ते मैं सारे दर्शकें गी सनाई देगा कि अज्ज दी शख्सियत जेह्ड़ी ऐ ईशा वजीर, एह् इक बेहतरीन सुरीली आवाज दियां मालक न। ते ईशा जी, इजाजत होऐ ते कार्यक्रम शुरू करचै। ईशा जी, जेह्ड़ा थुआढ़े कन्नै अस पैह्ला सवाल करन लगे आं, उस सवाल दे बिच असें तुंदे कोला दा पुच्छना ऐ कि ईशा वजीर जेह्ड़ियां इक मां बोली डोगरी दियां सेविका न, जिंदी सुरीली आवाज ऐ और अपनी आवाज दे कन्नै डुग्गर प्रदेश दा मनोरंजन करा करदियां न, अपनी बोली दी जेह्ड़ी ऐ ओह् इज्जत बधा करदियां न, मान बधा करदियां न। ईशा वजीर जी दा जन्म स्थान कुत्थै ऐ? कुस मिट्टी दे उप्पर तुंदा जन्म होया? कुस ग्रां दे बिच तुंदा जन्म होया? ते ओह्दे कन्नै गै तुसें साढ़े दर्शकें गी सनाना ऐ अपने माता पिता दा नाम, जिंदे आशीर्वाद दे कन्नै तुस अज्ज एह् बेहतरीन कार्य करा करदियां। ईशा वजीर जी। हां जी। नमस्कार सारें गी। मेरी जान, मेरी शान डोगरी पेज दा में मता मता धन्नवाद करनी आं कि जे उ'नें अज्ज मिगी इत्थै सद्देआ। ते मेरा नांऽ ईशा वजीर ऐ ते मेरे ग्रांऽ दा नांऽ कैंबल डंगा, जेह्ड़ा ग्रांऽ बड़ा गै शैल ऐ और इत्थै दे लोक बड़े सिद्धे सादे न, बड़े भोले लोक न इत्थै दे रौह्ने आह्ले। ते जित्थै मेरा जन्म होआ, उस ग्रांऽ दा नांऽ कैंबल डंगा। ते और मेरे पिता जी जेह्ड़े, उं'दा नांऽ श्री मोहन सिंह वजीर ऐ ते मेरी मम्मी दा नांऽ श्रीमती कमलेश देवी ऐ। क्या बात है ईशा जी। और मैं सारे दर्शकें गी सनाई देगा कि ईशा वजीर होर अज्ज अपना पैह्ला इंटरव्यू देआ करदियां न। लाइव इंटरव्यू जेह्ड़ा तुंदे कन्नै संबोधन होआ करदा ऐ, एह् पैह्ली दफा देआ करदियां न। और मैं तुसेंगी सनाना चाहगा कि इस बच्ची दे अंदर ओह् खासियत ऐ इं'दे कंठ दे बिच कि अज्ज मां बोली डोगरी दी सेवा करियै पूरा जेह्ड़ा ऐ डुग्गर प्रदेश इ'नेंगी सुना करदा इं'दे यूट्यूब दे माध्यम दे कन्नै। लेकिन लाइव स्ट्रीमिंग दे बिच अज्ज एह् पैह्ले बारी इस जेह्ड़े मंच दे उप्पर अपनी गल्ल कत्थ करा करदियां न। ते ईशा वजीर जी, तुसें सनाया ऐ कि तुं'दा जेह्ड़ा जन्म स्थान ऐ, ओह् उधमपुर जिले दा कांबलडंगा ग्रां ऐ। और तुस कांबलडंगा ग्रां दियां बसनीक ओ, जेह्ड़ा कि जिब थाती दे मध्य दे बिच औंदा ऐ, बश्कार औंदा ऐ कांबलडंगा ग्रां। और मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि मता गै शैल ग्रां ऐ कांबलडंगा। इक चौराहा ऐ, इक चौराहा आखी सकने, जित्थुआं दा चौं बक्खियें सिड़कां जंदियां न। मैं सारे ग्राएं दे नांऽ तुसेंगी सनाई दिन्ना। इक बडोला, इक सिड़क जेह्ड़ी ऐ ओह् थाती चली जंदी ऐ, इक पास्से दी सड़क जेह्ड़ी ऐ ओह् सोनाड़ी ग्रां गी चली जंदी ऐ, ते जिब थाती दा जेह्ड़ा मेन रोड आई जंदा। चौराहे दे बिच कांबलडंगा ग्रां जेह्ड़ा बसदा ऐ और बड़ा गै खूबसूरत ग्रां ऐ उधमपुर जिले दा, ते उत्थां दियां बसनीक न। और तुसें अपने माता पिता दा नांऽ सनाया, माता पिता दा नांऽ सनाया तुसें, पिता जी दा नांऽ श्री मोहन वजीर जी। ते अगर तुं'दे पिता जी साढ़ा एह् लाइव कार्यक्रम दिक्खा करदे न ते अस उ'नेंगी नमस्कार करने आं और मुबारक दिन्ने आं कि तुं'दी धी ने अज्ज मां बोली डोगरी दी सेवा करियै डुग्गर प्रदेश दे बिच इक बेहतरीन स्थान जेह्ड़ा ऐ ओह् हासल कीते दा और मान बधाए दा ऐ मां बोली डोगरी दा डुग्गर प्रदेश दे बिच के पूरे देश दे बिच। ते तुं'दियां माता जी श्रीमती कमलेश देवी जी, अगर ओह् बी साढ़ा कार्यक्रम दिक्खा करदियां न जां इस कार्यक्रम दे दौरान उ'नें इस वीडियो गी दिक्खना ऐ ते अस उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं और नमस्कार करने आं उ'नेंगी कि तुं'दे दोनें दे, तुं'दे माता पिता दे आशीर्वाद दे फलस्वरूप इक बेहतरीन तुं'दी धी ने कार्य कीते दा ऐ और तुं'दे आशीर्वाद दा सदुपयोग कीते दा ऐ मां बोली डोगरी दी सेवा करियै। ते मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ तुं'दे माता पिता जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते ईशा जी, एह् ते होई गेआ तुं'दे जन्म स्थान दे बारे च और तुं'दे माता पिता जी दे बारे च। हुन गल्ल करचै कि इक बेहतरीन गायिका ते तुस ओ, एह् ते असें सुनेआ बी ऐ और तुं'दी आवाज बी असें सुनी। और हुन पिछले दिनें तुं'दा इक भजन बी, असेंगी उस भजन दी प्रमोशन करने दा मौका मिलेआ। और असें पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें जिसलै उसी लोकें तक पजाने दी कोशिश कीती ते असेंगी बी बड़ी वाह वाही मिली। ते एह्दे लेई अस तुं'दा धन्नवाद बी करने आं। ते अस चाह्न्ने आं कि इक बेहतरीन गायिका ईशा वजीर जी जेह्ड़ी ऐ, ओह्, एह् ते असेंगी पता लग्गी गेआ कि कांबलडंगा दियां बसनीक न। अस चाह्न्ने आं कि ओह् अपनी योग्यता दे कन्नै असेंगी जेह्ड़ा अवगत करवान, साढ़े दर्शकें गी अवगत करन कि ईशा वजीर होर गायकी दे कन्नै कन्नै शिक्षा दे खेतर दे बिच उ'नें पैह्ली क्लास दे बिच कोह्के स्कूलै दे बिच जेह्ड़ा दाखला हासल कीता, दाखला लेआ और पूर्णतया इसले तक दा तुस कुत्थै तक दा शिक्षा हासल करी चुके दी ओ? हां जी। में सारें कोला पैह्लें एडमिशन, आखी सकदे कि एडमिशन लैती ही गौरमेंट प्राइमरी स्कूल छड़वै पाटा च। क्या बात। ते उत्थै में पैह्ली जेह्ड़ी क्लास अपनी शुरू कीती ही स्कूल बिच। ते ओह्दे बाद में थाती स्कूल च पढ़ाई अपनी पूरी कीती। ओह्दे बाद अज्ज में गौरमेंट डिग्री कालेज नीली नाला दे बिच बीए करा नी आं। क्या बात है, क्या बात है। ईशा जी, तुसें सनाया ऐ कि तुं'दी शुरुआती जेह्ड़ी पढ़ाई होई, ओह् प्राइमरी स्कूल पाटा दे बिच होई, छड़वै पाटा दे बिच होई, और उस प्राइमरी स्कूल दे बिच तुं'दे माता पिता ने तुं'दा दाखला करवाया। ते ओह्दे बाद तुसें थाती दा हाई स्कूल जेह्ड़ा ऐ, उत्थै तक दा जेह्ड़ी ऐ, अपनी 10मीं तक दी शिक्षा जेह्ड़ी हासल कीती। अस चाह्गे कि हायर सकैंडरी तुसें बड़ोला थमां कीती? हां जी, बड़ोला थमां गै कीती। क्या बात है। ते हायर सकैंडरी तुं'दी होई, हायर सकैंडरी बड़ोला थमां दा, और अज्ज तुस जेह्ड़ा डिग्री कालेज नीली नाला ऐ, उत्थुआं दा अपनी ग्रेजुएशन करा करदे ओ, बीए दी पढ़ाई करा करदे ओ। साढ़ी तरफ दा तुसेंगी मुबारखां न और बधाइयां न, और अस इ'यै प्रार्थना करने आं परमेश्वर दे अग्गें कि तुस इस्सै तरीके दे कन्नै अपनी शिक्षा बी हासल करो और मां बोली डोगरी दी सेवा करियै अपना ते अपने माता पिता दा नांऽ जेह्ड़ा ऐ, उसी उच्चा करो। ते ईशा जी, एह् तुं'दा असें जेह्ड़ा बी परिचय सुनेआ ऐ, ओह्दे कन्नै अस बड़े गै अचंभित बी होए आं और आश्चर्यचकित बी ऐ। आश्चर्यचकित आखचै ते ओह् इसलेई कि इक ग्रां दे बिच रेहियै अपनी शिक्षा दे कन्नै कन्नै गै अपने आप गी इक ऐसे खेतर दे कन्नै जोड़ना, इक ऐसी शैली दे कन्नै जोड़ना कि मां बोली डोगरी दी सेवा करनी। एह् तुसें गी प्रेरणा कुत्थुआं दा मिली? एह् तुसें गी मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् तुस अज्ज बड़ी सुरीली डोगरी बोलदे ओ, बड़ी मिट्ठी डोगरी बोलदे ओ, एह् तुसें कुत्थुआं सिक्खी? एह् प्रेरित कुत्थुआं होए तुस? अज्ज अस मते सारे युवा पीढ़ी गी दिक्खने आं कि ओह् डोगरी कोला दा जेह्ड़ा छिंडा गै रखदे न, लेकिन तुसें गी अस दिक्खने आं कि तुस म्हेशा डोगरी बोलदे ओ। ते एह् साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ कि तुसें गी एह् प्रेरणा कुत्थुआं दा मिली? सारें कोला पैह्लें ते अस इ'यां गल्ल करचै डोगरी दी, मां बोली डोगरी दी, जेह्ड़ी ऐ कि ओह् साढ़े अपने घरै च गै डोगरी असें बोलनी चाहिदी। जेह्ड़े साढ़े माता पिता न, ओह् असेंगी, मतलब, शुरू कोला गै उ'नें असेंगी डोगरी सखाई। उ'नें इ'यै आखेआ कि कुतै बी जाओ उठी, अपनी जेह्ड़ी मातृभाशा डोगरी ऐ, उसी असें निं भुल्लना चाहिदा। और में बाकी भाशा तुस सिक्खो, पर अपनी जेह्ड़ी मातृभाशा डोगरी ऐ, उसी असें निं भुल्लना चाहिदा। ओह्दे बाद जेह्ड़ी एह् डोगरी भाशा, ते में अपने कालेज थमां जेह्ड़े मेरे प्रोफेसर राधा रानी मैम न, उं'दे कोला बी सिक्खेआ। जदूं में एडमिशन लैने गी गेई कालेज बिच, ते उ'नें मिगी इ'यै आखेआ कि तुस डोगरे होंदे? में आखेआ, "हां जी।" पैह्लें ते में हिंदी रखाने गेई। उ'नें मिगी पुच्छेआ कि तुस डोगरे होंदे? में उ'नें आखेआ, "हां जी, अस डोगरे होंदे।" उ'नें आखेआ, "तुसें डोगरी आंदी?" में आखेआ, "हां जी, बिल्कुल आंदी।" उ'नें आखेआ, "फ्ही तुसें एह् सब्जैक्ट जेह्ड़ा हिंदी ऐ, तुस हिंदी की चूज करा दे? तुस डोगरी करी लैओ।" में आखेआ कि जेह्ड़ा हिंदी सब्जैक्ट ऐ, ओह् मिगी बड़ा गै शैल लगदा, तां करियै में हिंदी सब्जैक्ट जेह्ड़ा चूज करा नी। ओह्दे बाद मैम ने आखेआ कि नेईं, नेईं, तुसें डोगरी सब्जैक्ट रक्खना चाहिदा, डोगरी साढ़े आस्तै, मतलब, इक अच्छा सब्जैक्ट ऐ। ते उत्थां गै उं'दे कोला बी मिगी प्रेरणा मिली कि में डोगरी जेह्ड़ी भाशा, उसी अग्गें बधाना चाहिदा, अस डोगरी सब्जैक्ट पढ़ना चाहिदा, अपने घरै बिच सारें गी डोगरी भाशा बोलनी चाहिदी ऐ। हां जी। क्या बात है ईशा जी, क्या बात है। अज्ज जिन्नी तारीफ करचै तुंदी और तुंदी प्रोफेसर मैडम राधा रानी जी दी, कि उ'नें तुसें गी प्रेरित कीता और प्रोत्साहित कीता कि मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् तुंदे लेई बड़ी लाजमी ऐ, बड़ी जरूरी ऐ। और डोगरी कन्नै हर डोगरी बोलने आह्ले दा मान सम्मान, स्वाभिमान बधदा ऐ। और तुसें डोगरी सब्जैक्ट लेआ, डोगरी विशे दे उप्पर अज्ज तुस जेह्ड़ा ऐ अपनी पढ़ाई गी अग्गें करा करदियां ओ। अस आशा करने आं कि तुस सफलता दे कन्नै इस विशे दे उप्पर जेह्ड़ा ऐ इक ऐसा आधार जेह्ड़ा ऐ ओह् स्थापित करो कि तुंदे कोला दा तुसें गी दिक्खियै तुस इक प्रेरणा स्रोत बनी जाओ युवा पीढ़ी दे लेई। जेह्ड़ियां तुंदियां होर स्हेलियां जां तुंदे अग्गें जेह्ड़े बच्चे तुसें गी दिखङन, आने आह्ले समें दे बिच जेह्ड़े निक्के बच्चे तुसें गी इसलै दिक्खा करदे न कि साढ़ी बड्डी भैन इसलै डोगरी बोलियै ते इन्ना बेहतरीन कार्य डुग्गर प्रदेश दे बिच करा करदियां न, ते उंदे लेई तुस इक प्रेरणा स्रोत बनो। अस इ'यै जेह्ड़ा ऐ इक परमात्मा दे अग्गें जेह्ड़ा ऐ इक बड़ा बड्डा अपना विश्वास और इक अरदास करने आं। ते मता मता तुंदा धन्नवाद कि इक बेहतरीन विशे दे उप्पर अज्ज तुस अपनी पढ़ाई करा करदियां ओ। ते ईशा, मते सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न, मते सारे साढ़े दर्शक साढ़े कन्नै जुड़ियै ते तुंदा एह् लाइव कार्यक्रम दिक्खा करदे न। ते और दर्शक उत्सुक होंदे न कि जेह्ड़ी बी शख्सियत आई दी ऐ, ओह्दी शैली गी दिक्खने गितै जां सुनने गितै। और तुस इसलै इक गायिका दे रूप दे बिच साढ़े कन्नै इत्थै गल्लबात करा करदियां ओ, ते सारे दर्शक उत्सुक न तुंदी आवाज गी सुनने गितै। ते अस चाहगे कि तुस कोई अपना डोगरी गीत जां भजन जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दर्शकें गी सनाओ। ईशा जी। ते तुसें में उ'ऐ भजन सनांग जेह्ड़ा यूट्यूब च पैह्ले नवरात्रे गी रिलीज होआ। क्या बात है, जरूर। अ'ऊं चाएं चाएं, अ'ऊं चाएं चाएं, अ'ऊं चाएं चाएं कत्तनी आं रूह् मैया जी तुं'दा झोला बनाने गी। अ'ऊं चाएं चाएं कत्तनी आं रूह् मैया जी तुं'दा झोला बनाने गी। अ'ऊं चाएं मनीषा जी। असें आवाज तुं'दी पैह्लें सुनी दी ही तुं'दे यूट्यूब अकाउंट दे उप्पर, असें तुं'दा एह् पूरा भजन बी सुनेआ, लेकिन उस भजन दे बिच साज ने तुं'दा बड़ा साथ दित्ते दा हा। और साज दे कन्नै गाना और बिना साज दे गाना बड़ा मुश्कल होंदा, एह् ते असें दिक्खे दा हा। लेकिन जिसलै बिना साज दे तुसें गी सुनेआ ते अस ते, में आखना कि बड़े ज्यादा गै, एह् आखो तुस कि इ'यां बड़े ज्यादा इसलै अचंभित ऐं और बड़ा ज्यादा असेंगी मान होआ करदा ऐ कि तुस साढ़े अपने इलाके, जपथाती इलाके दियां बसनीक ओ और तुं'दा जन्म स्थान जेह्ड़ा ऐ साढ़ा अपना जपथाती इलाका ऐ। और असेंगी मान होआ करदा ऐ इस गल्ल दा। किन्नी सुरीली आवाज ऐ तुं'दी। और तुस दिक्खा करदियां ओ कि मते सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न ओह् अपने कमेंट्स दे माध्यम दे कन्नै तुं'दा स्वागत बी करा करदे न। ईशा जी, आवाज तुं'दी दे कन्नै ते अस वाकफ होई चुके दे आं इसलै। पूरे तरीके दे कन्नै अस जेह्ड़ा ऐ तुं'दी आवाज गी सुनियै ते तुं'दी आवाज दे मुरीद होई चुके दे आं और साढ़े दर्शक बी जेह्ड़े न ओह् इस गल्ल दी मिसाल देआ करदे न। हून तुस साढ़े दर्शकें गी सनाओ कि क्या तुं'दे परिवार दे बिच कोई होर बी पैह्लें गांदा हा जे जित्थुआं दा तुसें गी एह् गाने दा जेह्ड़ा ऐ ओह् इक माध्यम मिलेआ ऐ, जां तुस गै अपने परिवार दे बिच पैह्ले बारी गाने दी शुरुआत करा करदे ओ? हां जी, ते तुसें जि'यां पुच्छेआ कि साढ़े घरै बिच कोई पैह्लें गांदा हा जां मिगी कुत्थां एह् शौक पेआ गाने दा, ते ओह् इ'यां गल्ल ही कि साढ़े घरै बिच जेह्ड़ा बाबा सुरगल जी दी मंडी ऐ, ते उत्थै मेरे मम्मी डैडी जेह्ड़े ओह् भजन बगैरा गांदे हे, ते उत्थां गै मिगी शुरू कोला गै एह् शौक हा कि में भजन गां, अग्गें स्टेज उप्पर जां। कोई सपोर्ट निं करदा हा। साढ़े ग्रांऽ बिच जेह्ड़े लोक न ते ओह् छड़ा इ'यां गै सत्संग करो जां इ'यां उत्थै बस इन्ना गै, उन्ना करदी ही में, उत्थै गै पूजा पाठ गै करदी ही ते सपोर्ट निं करदा हा कोई। ओह्दे बाद मेरी मलाटी जेह्ड़ी इं'दे कन्नै, कुमार संजय जी जेह्ड़े मेरे गुरु जी न, उं'दे कन्नै होई ते उ'नें मिगी सपोर्ट कीता, अग्गें लेइयै आए। अज्ज जित्थै बी, जे बी में जित्थै गा नी जां स्टेज उप्पर जा नी, किश बी ऐ, ते ओह् इं'दी बजह कन्नै गै में इत्थै पुज्जी आं अज्ज। ते होर जि'यां कि लोक आखदे कि अपने होंदे, इ'नें असेंगी एह् एहसास कराया कि अपने केह् होंदे न। अपने ओह् निं होंदे जेह्ड़े गल्लां करदे जां इ'यां गै, अपने ओह् होंदे जेह्ड़े, इ'नेंगी असें जदूं बी कोई कम्म दस्सेआ होगा जां किश बी आखेआ होगा, इ'नें कदें बी नांह् निं कीती होनी, हां गै आखेआ होना, हर कम्म च साढ़ा साथ दित्ता। क्या बात। ईशा जी, तुसें सनाया कि तुं'दे परिवार दे बिच गायकी जेह्ड़ी ही, ओह् इक ऐसी स्थिति दे बिच ऐ कि तुं'दे घरै दे बिच बाबा सुरगल जी दा देव स्थान ऐ और पावन देव स्थान ऐ, जित्थै केह् आखदे, एह् सत्संग कीर्तन जेह्ड़े न, ओह् म्हेशा चलदे रेह् और तुस बचपन थमां गै उस चीज गी दिखदियां रेहियां और गांदियां रेहियां। और सत्संग करना और इक मंच दे उप्पर गाना, एह्दे बिच बड़ा बड्डा अंतर ऐ। और उसी सफर गी तय करने दे बिच तुसें गी साथ मिलेआ डुग्गर प्रदेश दी इक बड़ी गै बड्डी शख्सियत, इक सुरीली आवाज दे मालक, जिनें बड़ा गै नांऽ कमाए दा ऐ, में आखगा कि डुग्गर प्रदेश दे बिच, कुमार संजय साहब। कुमार संजय साहब अगर साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न ते अस पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। और कुमार संजय जी, तुसें गी सनाना चाह्न्ने आं कि तुं'दी शागिर्द, जिनेंगी तुसें अज्ज इक ऐसा मौका देइयै इक ऐसा मुकाम हासिल करने दे बिच उं'दा सैह्योग कीते दा ऐ, ओह् अज्ज साढ़े कन्नै बेहियै ते अपना संघर्ष जेह्ड़ा ऐ ओह् सांझा करा करदियां न और सना करदियां न कि हर आदमी जेह्ड़ा ऐ कुसै गी सपोर्ट नेईं देई सकदा, सैह्योग नेईं देई सकदा। ओह् बड़े बिरले लोक होंदे न जेह्ड़े कुसै दा सैह्योग करदे न उसी मंजिल तक्कर दा पजाने दे बिच। ते उ'नें सनाया ऐ कि हर कदम कदम दे उप्पर कुमार संजय जी तुसें उं'दा साथ दित्ते दा ऐ। अज्ज जो कुछ बी ओह् गा करदियां न जां उ'नेंगी डुग्गर प्रदेश दे बिच जां देश दे बिच जो बी इज्जत मिला करदी ऐ इस गायकी खेतर दे बिच, ओह्दा पूरे दा पूरा श्रेय जेह्ड़ा ऐ कुमार संजय जी तुसें गी देआ करदियां न, ईशा वजीर जी। ते साढ़ी तरफ दा तुं'दा मता मता जेह्ड़ा स्वागत सत्कार ऐ ते कन्नै अस तुं'दा धन्नवाद बी करने आं, क्योंकि तुसें इक डुग्गर दी धी दा जेह्ड़ा ऐ ओह् सैह्योग कीते दा ऐ और ओह्दा मनोबल बधाए दा ऐ। और ईशा जी, कन्नै गै तुसें सनाया ऐ कि तुं'दे माता पिता बी जेह्ड़े हे ओह् गांदे हे ते उ'नेंगी दिक्खियै गै थुआढ़े अंदर इक जेह्ड़ा जज्बा जागे दा। ते अस तुं'दे माता पिता दा बी धन्नवाद करने आं, क्योंकि अज्ज बड़े घट्ट, में आखगा कि माता पिता ऐसे होंदे न कि जेह्ड़े अपने बच्चे गी जेह्ड़ा ऐ ऐसा जज्बा जेह्ड़ा दिंदे न, खासकर मां बोली दे प्रति, और जां कुसै खेतर दे बिच, जि'यां हून गायकी होई, जां कोई बच्चा अगर खेढना चांह्दा। लेकिन अज्ज अस दिक्खने आं कि मते सारे जेह्ड़े माता पिता न, ओह् आखदे कि बस पढ़ाई करो, पढ़ो। भाई, पढ़ना ते बहुत जरूरी ऐ, पढ़ने दे कन्नै कन्नै गै साढ़े कुछ कर्तव्य बी हैन, ओह् समाज हित दे बिच, राष्ट्र हित दे बिच, और उ'नेंगी असें अपने कन्नै लेइयै चलना चाहिदा। ओह्दे बिच गै इक ऐ साढ़ा मां बोली डोगरी दी सेवा। एह् इक बड़ा बड्डा कर्तव्य ऐ। ते ओह् तुसें अपने माता पिता कोला दा, अपने गुरु कुमार संजय जी कोला दा, और सारे कोला ज्यादा जेह्ड़ा में आखगा कि तुंदियां जेह्ड़ियां प्रोफेसर मैडम राधा रानी जी, अगर ओह् साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न, ते उ'नेंगी बी अस मता मता धन्नवाद दिन्ने आं कि तुंदे गै प्रोत्साहन दी बदौलत अज्ज बेहतरीन डोगरी बोलियै जेह्ड़ियां न ईशा वजीर होर इक बेहतरीन स्थान हासल करा करदियां न। और अस चाहगे कि इस्सै तरीके दे कन्नै इंदा सैह्योग जेह्ड़ा ऐ तुस इंदे आगामी जीवन दे बिच बी करो, ताकि इंदी बदौलत जेह्ड़ा ऐ इंदे माता पिता दा और इंदे ग्रां पद्धर दा और इंदे शैह्र दा और देश दा नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् अग्गें बधी सकदा ऐ। ते अस मता मता जेह्ड़ा धन्नवाद करने आं कुमार संजय साहब दा और ओह्दे कन्नै गै मैडम राधा रानी जी दा, तुंदे माता पिता जी दा। ईशा जी, तुसें जेह्ड़ा भजन गाया, एह् भजन ते असें सुनेआ और इस भजनै गी लिखने दा बी जेह्ड़ा ऐ इक बड़ा गै, में आखगा कि अनोखा गै तरीका ऐ कि माता रानी तेरे चोला बनाने गितै जेह्ड़ा ऐ तुसें बोलेआ ऐ कि अ'ऊं चाएं चाएं कत्तनी आं रूं। अज्ज अस दिक्खने आं कि मते सारे लोकें गी इ'यै पता निं ऐ कि कत्तना केह् होंदा, कि अ'ऊं चाएं चाएं कत्तनी आं। ते अज्ज अगर अस बोली दी गल्ल करचै ईशा जी, कि बोली साढ़ी जेह्ड़ी ऐ ओह्दे बिच एह् ऐसे अक्खर न जिंदी पंछान जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी मुश्कल ऐ, लेकिन तुसें उं'दा जेह्ड़ा गायकी दे बिच प्रयोग कीते दा, क्या बेहतरीन कीते दा। अ'ऊं चाएं चाएं, अज्ज मते सारे बच्चे न, उं'दे कन्नै गल्ल करनी होऐ जिसलै, ते उ'नेंगी चाएं चाएं आखना होऐ ते ओह् पता निं उस चाएं चाएं दा गै मतलब गै कुछ होर कड्ढी ओड़न। ते ओह्दे बाद जिसलै गल्ल कीती जा कि अ'ऊं चाएं चाएं कत्तनी आं रूं, ते रूं ते उ'नें समझी जाना, लेकिन कत्तनी आं, एह् सारे जेह्ड़े अक्खर हे, एह् कोह्दे लिखे दे हे? कुस शख्सियत ने इस भजन गी लिखे दा ऐ कि इन्ना बेहतरीन अक्खरें दा मिलान कीते दा? अस चाहगे कि जरूर उस शख्सियत दा नांऽ जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें तक पुज्जना चाहिदा, क्योंकि एह् पराने अक्खर न। इ'नें अक्खरें गी असें बड़ा संभालियै रक्खना जरूरी होंदा ऐ कि इ'नें अक्खरें दी बदौलत गै साढ़ा नांऽ जेह्ड़ा ऐ, साढ़ा मां बोली दा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् डुग्गर प्रदेश च केह् देश दे कोने कोने च जाई सकदा ऐ इ'नें अक्खरें दी बदौलत। ते में चाहगा कि जरूर उस शख्सियत दा नांऽ तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। ईशा जी। हां जी। ते तुसें जि'यां गल्ल कीती कि डोगरी जेह्ड़ी साढ़ी मातृभाशा, इ'यां कत्तना, चाएं चाएं रूं, एह् जि'यां तुसें सारी गल्ल कीती, ते अज्ज केईं बच्चें गी पता निं ऐ जी। कत्तना मतलब केह् होंदा जां चाएं चाएं मतलब केह् होंदा। ते ओह् एह्दा गै असर ऐ कि जेह्ड़े साढ़े डुग्गर दे माता पिता न, ओह् अपने बच्चें गी डोगरी निं सखांदे न, ओह् अपने बच्चें गी हिंदी अपने घरै च बलांदे न, ते ओह्दी बजह कन्नै गै जेह्ड़े बच्चे न ते उ'नेंगी डोगरी दा पता निं ऐ, नॉलेज निं ऐ, ओह् डोगरी गी पसंद निं करदे न। उ'नेंगी घरै बिच हिंदी सखाई जंदी, तां गै उ'नेंगी डोगरी दा इन्ना ज्यादा पता निं ऐ। हां जी, ते होर जि'यां तुसें पुच्छेआ कि एह् भजन जेह्ड़े एह्दे अक्खर कु'न्नै लिखे दे न, ते एह् जेह्ड़ा भजन ऐ, एह् कुमार संजय जी होरें गै लिखे दा। क्या बात है, क्या बात है कुमार संजय जी, साढ़ी तरफ दा तुसेंगी ग्रैंड सल्यूट ऐ और असेंगी बड़ा मान ऐ तुंदे उप्पर कि क्या अक्खर, टकोह्दे अक्खर, जि'नेंगी अस आखी सकने आं कि डोगरी दे टकोह्दे अक्खर जेह्ड़े कि दिलै गी लगदे न, ओह् अक्खर तुसें एह्दे बिच पाए दे न और बड़े गै बेहतरीन, मजा आई गेआ इस भजन गी सुनियै। आवाज ते सुनियै अस गदगद होई चुके दे हे, लेकिन जिसलै अक्खर सुने ना ते साढ़े दिलै गी लग्गे कि अगर डोगरी होवै ते ऐसी डोगरी होवै जेह्दे बिच इ'नें अक्खरें दा प्रयोग होवै। एह् ओह् पराने अक्खर न जेह्ड़ी साढ़ी विरासत ऐ, साढ़े बजुर्गें बोले और असें सिक्खे। इ'नें अक्खरें गी असें अपने बच्चें गी समझाना पौग, आने आह्ली पीढ़ी गी समझाना पौग। तुसें अपने निक्के भ्राएं, भैनें भ्राएं गी जेह्ड़ा ऐ ओह् जरूर एह्दे बारे च सनाना, क्योंकि कुमार संजय होरें जो तुसें गी एह् भजन दित्ते दा, इस भजन गी देने दा सिर्फ मकसद में समझी सकना कि एह् निं ऐ कि तुस इस भजन गी गाओ, एह् मकसद निं ऐ इस भजन दा। इस भजन दा मकसद में समझी सकना ऐ, क्योंकि ओह् ते तुं'दे गुरु न, ओह् ते इक बड़ी बड्डी शख्सियत न, लेकिन में एह्दे कन्नै एह् समझी सकना कि उ'नें तुसें गी एह् इक विरासत सौंपी दी ऐ कि कम से कम इ'नें अक्खरें दे कन्नै अपने निक्के भैनें भ्राएं गी जरूर जेह्ड़ा ऐ इक नमीं जागृति उं'दे च आह्नने दा प्रयास करो, ताकि एह् अक्खर जेह्ड़े न, एह् साढ़े कोला दा विलुप्त निं होई जान। क्योंकि अज्ज कुसै घरै दे बिच जेह्ड़ा ऐ, कत्तेआ निं जंदा ऐ, रूंह् निं कत्तेआ जंदा। ते जेकर रूंह् निं कत्तेआ जंदा, ते अक्खर ते विलुप्त होई जाना, अक्खर ते खत्म होई जाना। ते जेकर अस इस भजन गी गागे, इस भजन गी सुनगे और अपनी आने आह्ली पीढ़ी गी सनागे, अपने निक्के भैनें भ्राएं गी सनागे, ते एह् अक्खर जेह्ड़े न, एह् अग्गें बधने न और साढ़े दमाग दे बिच जिंदा रौह्ने न। ते कुमार संजय जी, क्या बेमिसाल भजन ऐ तुं'दा, जेह्ड़ा तुसें लिखे दा ऐ और तुं'दी शागिर्द ने उसी गाया बी, क्या बेमिसाल ऐ। ते मुबारक ऐ ऐसे गुरु गी, क्योंकि आखदे न, "गुरु गृह आले पढ़न गे रघुराई, अल्पकाल विद्या सब आई।" एह् इक बड़ी बड्डी चौपाई ऐ, जेह्ड़ी कि रामायण दे बिच भगवान राम जी दे उप्पर आधारित ऐ। क्योंकि जेह्ड़े ज्ञाता हे ना, क्योंकि थुआढ़ा आगामी भविष्य जेह्ड़ा ऐ, ओह् उज्जवल होऐ, एह्दे लेई अस तुसें गी एह् सनाना बड़ा जरूरी समझने आं कि परमात्मा गी बी गुरु दे द्वार दे उप्पर, ईशा जी, जाना पेआ। ओह् ते हर विद्या दे ज्ञाता हे, हर इक ज्ञान उं'दे च विद्यमान हा, लेकिन गुरु दे द्वार दे उप्पर उ'नेंगी बी जाना पेआ। जि'यां कि तुस कुमार संजय जी हुंदे कोल गे, उस्सै तरीके दे कन्नै जिसलै परमात्मा भगवान राम अपने गुरु दे द्वार दे उप्पर गे ना, ते छड़ी दराठनी दे उप्पर गै पुज्जे दे हे, ते पूरे त्रिलोकी दा जेह्ड़ा ज्ञान हा ना, ओह् उ'नें अंकित करी लैता, अर्जित करी लैता। ते उसलै चौपाई ऐ कि "गुरु गृह आले पढ़न गे रघुराई, अल्पकाल विद्या सब आई", कि थोड़े नेह् समें दे बिच गै उ'नें सारी विद्या दा ज्ञान जेह्ड़ा ऐ, ओह् हासिल करी लैता। जि'यां कि तुसें इक्कै भजन दे माध्यम दे कन्नै पूरा भंडार जेह्ड़ा ऐ ना, उसी जेह्ड़ा ऐ संजोई लैते दा ऐ। ते बड़ा मजा आया। ते अगली गल्ल गी बधाचै ते तुसें गुरु दे कन्नै ते असेंगी जेह्ड़ा ऐ, ओह् पूरे तरीके दे कन्नै में आखगा कि कायल करी ओड़ेआ अपने गुरु दा नांऽ सनाइयै। अस संजय जी दे बड़े आभारी आं कि उ'नें इन्ने बेहतरीन अक्खर जेह्ड़े न, उ'नेंगी संभालियै रक्खे दा ऐ। हून अग्गें सवाल आई जंदा ऐ ईशा जी तुं'दे कन्नै कि तुस इक बेहतरीन और इक बड़े गै मंझे दे गुरु दे जेह्ड़े शिष्य ओ, उं'दे शागिर्द ओ, लेकिन शागिर्दी दे कन्नै कन्नै गै इक ऐसी शख्सियत होंदी जेह्दे प्रभावशील व्यक्तित्व दा असर जेह्ड़ा ऐ, ओह् इंसान दे उप्पर पौंदा ऐ। ओह् में हून तुसेंगी समझागा कि ओह् शख्सियत ओह् कि कदी तुसें मंच दे उप्पर कुसै गी गांदे सुनेआ होना, चाहे ते ओह् साढ़े गै अपने ग्रां दा होऐ, शैह्र दा होऐ, जां अस टीवी दे माध्यम दे कन्नै बड्डे बड्डे गायकें गी बी सुनने आं। बड्डे बड्डे गायक जेह्ड़े न, जेह्ड़े कि असेंगी टीवी दे माध्यम दे कन्नै सुनने दा मौका मिलदा ऐ, ते अस उ'नेंगी दिक्खियै बड़े प्रभावित होने आं कि क्या बेहतरीन एह् गा करदे न। ते ईशा वजीर होर ऐसी कुसै शख्सियत कोला प्रभावित होइयां होन, जिंदा प्रभाव जेह्ड़ा ऐ, जिंदी प्रभावशाली शख्सियत दा असर ईशा हुंदे पर पेआ होऐ और ईशा होरें सोचेआ होऐ कि क्या में बी इं'दे आह्ला लेखा गाई सकनी आं। अगर ऐसा कोई नांऽ होऐ ते में चाहगा कि जरूर तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, जि'नेंगी दिक्खियै तुं'दे अंदर इक उमंग जागी होऐ गाने दी। ईशा जी। हां जी, तुसें जि'यां पुच्छेआ मिगी कि तुसें गाने दा कुसी इंसान गी दिक्खियै मेरे अंदर शौक जेह्ड़ा जागेआ। शौक ते पैह्लें गै हा मेरे अंदर कि में गां, जां अग्गें, ते कोई सपोर्ट निं करदा हा। सारें कोला बड्डी गल्ल होंदी कुसै सपोर्ट करना, बिल्कुल। बिना मतलब दे उसी अग्गें लेइयै जाना। जेह्ड़ी एह् दुनिया एह् मतलबी ऐ। ते उ'नें मिगी सपोर्ट कीता, अग्गें लेइयै गे। ते जि'यां तुसें मिगी पुच्छेआ कि तुसें केह्ड़े कोई कलाकार जां कोई बी जिसी दिक्खियै तुसेंगी होएआ होऐ कि मेरे अंदर शौक होएआ होऐ गाने दा, ओह् उं'दा नांऽ जेह्ड़े साढ़ी गायिका न सोनाली डोगरा जी। क्या बात है। उ'नेंगी दिक्खियै गै मेरे अंदर इ'यां उं'दे भजन सुनियै गै मेरे अंदर इक शौक आंदा कि नेईं, में बी जागरण करां, अग्गें जां। क्या बात है, तुसें इक बड़ा बड्डा नांऽ लैता ऐ और तुसें सनाया ऐ कि इक में हर सवाल गी बड़ा सोचियै जेह्ड़ा ऐ ना, ओह् तुसें गी पुच्छना चाह्न्नां कि असें गी पता लग्गना चाहिदा कि इक व्यक्तित्व जेह्ड़ा ऐ, उसी सवारने दे बिच कुस कुस शख्सियत दा जेह्ड़ा ऐ हत्थ ऐ। ते तुसें सनाया कि सोनाली डोगरा और डुग्गर प्रदेश दा इक बड़ा बड्डा नांऽ ऐ और बड़ा मान मिले दा ऐ उ'नें डुग्गर प्रदेश कोला कि पूरे देश कोला दा। अज्ज उं'दे भजन, उं'दे गीत जेह्ड़े न, बड़े चाएं चाएं पूरा देश सुनदा ऐ। और में आखगा कि मते सारे फालोअर न उं'दे और बड़ी बड्डी शख्सियत न। अगर सोनाली डोगरा मैडम साढ़ा एह् कार्यक्रम इसलै दिक्खा करदियां न जां साढ़ा कार्यक्रम खत्म होने दे बाद कुसै लै बी ओह् कदें बी इस कार्यक्रम गी दिक्खन ते साढ़ा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा और उ'नेंगी सनाना चांह्दा ऐ कि तुसें गी दिक्खियै, तुं'दे प्रभावशाली व्यक्तित्व गी दिक्खियै अज्ज मते सारी युवा पीढ़ी जेह्ड़ी ऐ ओह् प्रोत्साहित होआ करदी ऐ। उं'दे अंदर इक नमीं चेतना, इक नमीं जागृति जेह्ड़ी ऐ ओह् जागी दी ऐ। और उं'दे बिच्चा दा गै इक शख्सियत ईशा वजीर जी जेह्ड़ियां न इसलै साढ़े कन्नै अपनी गल्ल सांझी करा करदियां न। और उ'नें सनाया ऐ कि सोनाली डोगरा जी गी दिक्खियै मेरे अंदर इक ललक, इक शौक, इक जज्बा जागेआ कि में बी गाना ऐ और गाने दे माध्यम दे कन्नै में अपना नांऽ बनाना ऐ, में जागरण करां, में बड्डे बड्डे मंचें दे उप्पर गीत गां और जिन्ना होई सकै दुनिया दा मनोरंजन करियै इक मां बोली डोगरी दी सेवा करने दी अधिकारी बनां। ते सोनाली जी, एह्दे लेई अस मते मते तुं'दे धन्नवादी आं, क्योंकि तुं'दा व्यक्तित्व इसलै इक बड्डा व्यक्तित्व ऐ, जिसी दिक्खियै युवा पीढ़ी गी मता किश सिक्खने गितै मिलदा ऐ और प्रोत्साहन मिलदा ऐ। ऐसी ऐसी युवा पीढ़ियां जेह्ड़ियां न, ओह् तुसें गी दिक्खियै प्रोत्साहित होआ करदियां न और एह्दे लेई अस तुं'दा मता मता धन्नवाद, मता मता स्वागत करने आं। ते ईशा जी, मतियां सारियां गल्लां होई गेइयां और मते सारे सवाल तुं'दे कन्नै अस करा करने आं, लेकिन ओह्दे बिच गै तुं'दी आवाज सुनने दे कमेंट जेह्ड़े न, ओह् बार बार आवा करदे न। हून अस चाहगे कि कोई गीत जेह्ड़ा ऐ, कोई डोगरी गीत जेह्ड़ा ऐ, बचपन थमां तुस गांदे आए ओ, ते साढ़े दर्शकें गी सनाओ, ताकि हर सवाल दे कन्नै मनोरंजन जेह्ड़ा तुं'दी सुरीली आवाज दे बिच ओह् साढ़े दर्शकें दा होंदा र'वै। ईशा जी। हां जी। ओ मिट्ठड़िये, ओए होए मिट्ठड़िये, डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओ मिट्ठड़िये, ओए होए मिट्ठड़िये, डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। गल्ल नेईं ओ सारदे ते बोल नेईं ओ हारदे, गल्ल नेईं ओ सारदे ते बोल नेईं ओ हारदे, दिंदे न जबान तौली तौली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओ मिट्ठड़िये, ओए होए मिट्ठड़िये, डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। देवतें दुआलें गी मक्खनै नै पालदे, देवतें दुआलें गी मक्खनै नै पालदे, शिवें दे दुआर जल मने बद्धा ढालदे, शिवें दे दुआर जल मने बद्धा ढालदे, ते देविये दे, ओए होए देविये दे चाढ़दे ने छिल्ली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओ मिट्ठड़िये, ओए होए मिट्ठड़िये, डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। मिट्ठड़िये, ओए होए मिट्ठड़िये, डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। चांदिये दा तोड़ा ते सुन्ने दा बलाकड़ू, चांदिये दा तोड़ा ते सुन्ने दा बलाकड़ू, मंडिये दा मियां होया मुंडे दा गै आकड़ू, मंडिये दा मियां होया मुंडे दा गै आकड़ू। ओ दिखदा, ओए होए दिखदा बंदूक खोली खोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओ मिट्ठड़िये, ओए होए मिट्ठड़िये, डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। जोधे ते सूरमे विद्वान कलाकार ने, जोधे ते सूरमे विद्वान कलाकार ने, जम्मुए दे गले च फुल्लें दे हार ने, जम्मुए ईशा जी, ग्रैंड सल्यूट ऐ तुसें गी बी, क्योंकि एह् जेह्ड़ा तुसें गीत गाया ऐ ना, एह् गीत इक बड़ी बड्डी शख्सियत द्वारा गाया गेदा ऐ। और में तुसें सनाना चाहगा कि एह् गीत अज्ज पूरे विश्व दे विच प्रसिद्ध गीत ऐ, जिसी कि पूरा विश्व सुनदा और बड़े चाएं चाएं, जि'यां तुसें चाएं चाएं दा जिक्र कीता हा ना, एह् गीत बड़ा चाएं चाएं जेह्ड़ा ऐ ओह् सुनेआ जंदा ऐ पूरे विश्व दे बक्ख बक्ख, में आखगा, देशें दे बिच एह् जिसलै गीत बजदा ना, उत्थै बस्सने आह्ले, चाहे ओह् डोगरे होन जां भारत दा जाइयै जेह्ड़े प्रवासी भारतीय जेह्ड़े बक्ख बक्ख देशें दे बिच रौंह्दे न, इस गीतै गी सुनियै अपना मनोरंजन करदे न। और इसी महेंद्र कपूर साहब ने गाए दा ऐ। और क्या एह्दे बिच में आखगा कि अक्खर जेह्ड़े न, तुसें अक्खरें दी गल्ल कीती जा जिसलै, ते अक्खर एह्दे च अज्ज सिक्खने जोगे अक्खर न। जि'यां तुसें गल्ल कीती कि बिच बलाकड़ुए दा जिक्र आया, सूरमें दी गल्ल आई कि योधे ते सूरमे ते जम्मुए दे शोले योधे न। शोले कुसी आखदे न? जिंदे अंदर थोह्ड़ा जेहा जज्बा ऐसा होऐ कि अपना मन जेह्ड़ा ऐ सच्चा होऐ और देश राष्ट्र दे प्रति जीने दा जज्बा होऐ, उ'नेंगी आखदे न कि एह् ओह् नग्गर ऐ, एह् ओह् प्रदेश ऐ, एह् ओह् डुग्गर प्रदेश ऐ। और क्या बेहतरीन गीत ऐ। और तुसें जिसलै इसी अपने रंग दे बिच रंगेआ, अपनी आवाज दे कन्नै इसी गीत गी सजाया, में आखगा कि मान बधाया ऐ तुसें मां बोली डोगरी दा। एह्दे लेई अस मता मता तुं'दा धन्नवाद करने आं, क्योंकि अस चाह्न्ने आं कि साढ़े जिन्ने बी दिक्खने आह्ले युवा वर्ग दे साढ़े निक्के भैन भ्राऽ न, उ'नें प्रेरित होना चाहिदा। अज्ज दी शख्सियत दे कन्नै मलाना, उं'दा जीवन दा संघर्ष तुं'दे कन्नै सांझा करना साढ़ा इक्कै मकसद हा कि इक ऐसी धी, इक ऐसी डुग्गर दी बेटी जिसने बचपन थमां मां बोली डोगरी दी सेवा शुरू करी ओड़ी और मां बोली डोगरी दी सेवा दे कन्नै अज्ज अपना जेह्ड़ा ऐ नांऽ कीते दा ऐ और मान बधाए दा ऐ डुग्गर प्रदेश दा। ते ईशा जी, मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे, एह् बहुत ही बड्डा गीत तुसें सनाया और बड्डा गै मान जेह्ड़ा ऐ मां बोली डोगरी दा पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे राहें बधाया। ते अगला सवाल ईशा जी तुं'दे कन्नै। ईशा जी, तुसें गल्ल कीती कि तुं'दे घरै दे बिच डोगरी जेह्ड़ी ही ओह् तुं'दे माता पिता कोला दा तुसें गी विरासत मिली। आस पड़ोस तुं'दा बी डोगरा ऐ और मिगी लगदा ऐ कि तुं'दे आंढी गुआंढी बी जेह्ड़े न ओह् सारे गै डोगरी बोलदे होने न। लेकिन ऐसा बी जरूर, क्योंकि तुस अज्ज असेंगी लब्भा करदा ऐ कि तुस डोगरी दी इक बड़ी बड्डी, बड़ी बड्डी चाह्ने आह्ली शख्सियत ओ, जि'नेंगी डोगरी दे कन्नै प्यार जेह्ड़ा ओह् दिलै थमां प्यार ऐ। ते तुं'दे आंढी गुआंढी ऐसा कोई तुसेंगी माहौल लभदा ऐ कि जित्थै मां बोली डोगरी गी जेह्ड़ा ऐ ओह् थोह्ड़ा जेहा जेह्ड़ा छिंडै रक्खेआ जंदा और तुसेंगी मसूस होंदा होऐ? हां जी, जि'यां तुसें पुच्छेआ कि साढ़ी ग्रां म्हल्ले बिच जेह्ड़ी डोगरी ऐ, इसी दूर रक्खेआ जंदा, तां ओह् पैह्ली गल्ल इ'यै आई जंदी कि जि'यां साढ़े घरै बिच दूर गै रखदे डोगरी, जेह्ड़े लोक घट्ट बोलदे न। जी। अपने बच्चे गी हिंदी सखांदे, इंग्लिश सखांदे जां होर कोई भाशा सखांदे उ'नेंगी, डोगरी घट्ट आखदे कि मतलब शैल निं लगदी ऐ उ'नेंगी। क्या बात ऐ ईशा जी, गल्ल एह्, हर भाशा सिक्खो, बक्ख बक्ख भाशा सिक्खो। में आखना कि हर भाशा दा ज्ञान होना लोड़चदा ऐ, हर भाशा औनी चाहिदी ऐ, लेकिन जिसलै सर्वोपरि रक्खने दी गल्ल आवै ना, ते उसलै मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् सारें कोला उच्ची रक्खनी चाहिदी ऐ असें, क्योंकि अस डुग्गर प्रदेश दे कर्जदार आं, डुग्गर प्रदेश दी मिट्टी दे कण कण दे कर्जदार आं, और एह्दा कर्ज अस मां बोली डोगरी दा मान बधाइयै, ओह्दे चरणें दे बिच सेवा देइयै, मां बोली डोगरी बोलियै जेह्ड़ा ऐ, ओह् कर्ज चुकाई सकने आं। ते मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, साढ़ा मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान ऐ। जिसलै तुं'दे जेही युवा पीढ़ी दे कुसै बी बच्चे दे कन्नै, जां में आखगा कि कुसै खेतर दे बिच जिसने कोई ख्याति हासल कीती दी होऐ, ओह्दे कन्नै गल्ल करने दा असेंगी मौका मिलदा ना, ते अस बड़े प्रभावित होन्ने आं। ते में इस्सै करी तुसेंगी पुच्छेआ हा कि तुसेंगी अगर लगदा होऐ ते थुआढ़ा फर्ज बनदा ऐ। और जरूर अज्ज तुस बेहतरीन डोगरी बोलदे ओ, और आंढ गुआंढ दे बिच, और जिन्ना बी तुं'दा आस पड़ोस ऐ और जित्थे तक दा संभव होई सकै, जरूर उ'नें लोकें गी प्रोत्साहित करना चाहिदा और उ'नेंगी प्रेरित करना चाहिदा कि मां बोली डोगरी। अज्ज अगर में इक विशे दे उप्पर पढ़ा करनी आं ते इस विशे ने मेरा मान बधाए दा। और आने आह्ले समें दे उप्पर ओह् लोक बी अपने बच्चें गी तुं'दे आह्ला लेखा मां बोली डोगरी दे कन्नै जोड़ियै अपने बच्चें दा जेह्ड़ा भविष्य ऐ उसी उज्जवल करन। ते एह्दे लेई अस जरूर चाहगे कि तुस अपने आगामी जीवन दे बिच हर जेह्ड़े निक्के भैन भ्राऽ न, अपने आस पड़ोस दे होन जां समाज दे बिच जित्थे तक बी संभव होई सकै, तुस जरूर कम्म करो, एह् अस आशा करने आं। ते ईशा जी, अस चाहगे कि तुं'दे घरै दे बिच बाबा सुरगल जी दी मंडी ऐ और डुग्गर प्रदेश दे बाबा सुरगल होन, बाबा कालीवीर जी होन और राजा मंडलीक जी होन, इं'दा जेह्ड़ा ऐ डुग्गर प्रदेश दे बिच में आखगा कि बड़ा बड्डा आशीर्वाद ऐ। और क्योंकि जिसलै अस डोगरी दी गल्ल करचै ते डुग्गर प्रदेश दे बिच हर घरै दे बिच अस दिक्खने आं कि बाबा कालीवीर जी जेह्ड़े न ओह् विराजमान होंदे न। हर घरै दे कुल देवता बाबा कालीवीर जी होंदे न और बाबा सुरगल जी दा बड़ा बड्डा आशीर्वाद पूरे डुग्गर प्रदेश दे बिच ऐ। ते अगर कोई संभव होऐ, क्योंकि तुसें बचपन थमां दा गै बाबा सुरगल जी दी पूजा कीती दी ऐ, उस मंडी गी तुसें दिक्खे दा ऐ, में चाहगा कि अगर कोई बचपन थमां दा सुने दा कोई भजन बाबा सुरगल जी दे उप्पर आधारित होऐ ते जरूर साढ़े दर्शकें गी ओह्दियां चाहे दो लाइनां गै तुस सनाओ, क्योंकि अस सनाना चाह्न्ने आं अपने दर्शकें गी कि डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ ओह् देवी देवतें दा जेह्ड़ा ऐ प्रदेश ऐ। मते सारे देवी देवतें दे स्थान इस डुग्गर प्रदेश दी भूमि दे उप्पर न, इस डुग्गर प्रदेश दी धरती दे उप्पर न, और उ'नें हर इक स्थाने दे उप्पर दूर दूर थमां दा, देश विदेश थमां दा लोक जेह्ड़े न, चाएं चाएं जेह्ड़े न, दर्शन करने गितै देवी देवतें दे औंदे न। ते में चाहगा कि अगर कोई दो लाइनां गै अगर तुसें गी याद होन बाबा सुरगल जी दे भजन दियां, ओह् सारे दर्शकें गी जरूर सनाओ। ते में तुसें गी भजन सनान लगी आं। जेह्ड़ा भजन ऐ, में शुरू कोला गै इसी सुनदे आई। अपने डैडी जी कोला, उं'दे कोला सुनेआ, तातो जी कोला, सारे कोला इ'यै भजन सुनदी ही ते इसी में चाएं चाएं गै गांदी ही। जी। बाबा सुरगल राजिया तेरी जय होवे, बाबा सुरगल राजिया तेरी जय होवे, लग्गे धर्म दा झंडा पाप तेरी खै होवे, लग्गे धर्म दा झंडा पाप तेरी खै होवे। बाबा सुरगल राजिया मैं कहनी आं, बाबा सुरगल राजिया मैं कहनी आं, रख चरणां दे कोल चरनी रहनी आं, रख चरणां दे कोल चरनी रहनी आं। बाबा सुरगल राजिया फुल्ल चंबे दा, बाबा सुरगल राजिया फुल्ल चंबे दा, धर्मी दवारे आए पापी कंबेगा, धर्मी दवारे आए पापी कंबेगा। क्या बात ऐ। बाबा सुरगल जी दे चरणें दे बिच जेह्ड़ा ऐ, अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे तरफ दा जेह्ड़ा ऐ मत्था झकाने आं, क्योंकि डुग्गर प्रदेश दे बिच हर स्थान दे उप्पर जेह्ड़ा ऐ देवी देवतें दा बासा ऐ और घरे घरे दे बिच बाबा सुरगल जी, बाबा कालीवीर जी, राजा मांडलीक जी दा स्थान ऐ और बड़ा पूजनीय स्थान ऐ, आस्था दा केंद्र न डुग्गर प्रदेश दे एह् देवी देवते। ते जिसलै गल्ल कीती जा उच्ची उच्ची धारें दे उप्पर, कुतै माता रानी दा बासा, कुतै मां वैष्णो जी दा बासा ऐ, कुतै मां मचेल जी दा बासा ऐ, ते दूर दूर दा यात्रु औंदे न और मान बधांदे न साढ़े डुग्गर प्रदेश दी इस धरती दा और आशीर्वाद पांदे न देवी देवताएं दा। ते ईशा जी, मैं चाहगा कि अपनी सुरीली आवाज दे विच जिसलै तुसें बाबा सुरगल जी दा भजन सनाया ऐ, ते जरूर कोई भजन जेह्ड़ा ऐ तुस माता मचेल दा बी, क्योंकि हून डुग्गर दे उप्पर गै आधारित गल्ल चला करदी ऐ, डुग्गर दे उ'नें स्थानें दी गल्ल चला करदी ऐ, जरूर कोई माता मचेल जी दा भजन बी तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। हां जी, जरूर। ओ चंडी मां पा मेरे घर फेरा, ओ चंडी मां पा मेरे घर फेरा, आसरा ऐ बस मिगी तेरा, आसरा ऐ बस मिगी तेरा, ओ चंडी मां पा मेरे घर फेरा, ओ चंडी मां पा क्या बात ऐ। ते ईशा जी, तुसें मां चंडी जी दा इक बेहतरीन भजन जेह्ड़ा सनाया ऐ कि चंडी मां पा मेरे घर फेरा। ते में आखगा कि मां चंडी समेत सारी देवियें दा फेरा जेह्ड़ा ऐ तुं'दे घर पेई चुके दा ऐ। मां सरस्वती जेह्ड़ी ऐ तुं'दे कंठ दे बिच वास करदियां न। क्या बेहतरीन आवाज ऐ तुं'दी। और मते सारे कमेंट जेह्ड़े न इसलै आए दे न, मते सारे दर्शक जेह्ड़े न ओह् साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, जेह्दे बिच बड्डी शख्सियत सुदेश सुल्तानपुरी साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, मेरे बड्डे भ्राऽ न। और में तुसेंगी सनाना चाहगा कि मां बोली डोगरी दे लेई अज्ज हमेशा एह् युवा पीढ़ी गी प्रेरित करदे न, नेशनल अवार्डी न। और इ'नें मते सारे जेह्ड़े न मां बोली डोगरी दे प्ले करियै, नाटक करियै जेह्ड़ा ऐ अज्ज मां बोली डोगरी दा मान बधाए दा ऐ। में बड्डे भ्राऽ सुदेश सुल्तानपुरी साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना कि तुस साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे ओ, मान बधा करदे ओ, तुं'दा मता मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। मेरे बड्डे भ्राऽ प्रवेश कुमार शर्मा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुं'दा स्वागत करा करदे न। में प्रवेश कुमार शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। सुदेश कुमार जी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न और साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुं'दा जेह्ड़ा स्वागत करा करदे न। में सुदेश कुमार जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। ओह्दे कन्नै गै अजय कुमार प्रीत जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, में उं'दा बी स्वागत सत्कार करना। राधिका शर्मा जी, राधिका शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, में उं'दा बी मता मता स्वागत सत्कार करना। इक बेहतरीन गायक गोपाल पंडित जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुं'दा स्वागत करा करदे न, उं'दा बी मता मता स्वागत सत्कार ऐ। मते सारे जेह्ड़े साढ़े दर्शक न, ओह् कमेंट दे माध्यम दे कन्नै तुं'दा स्वागत सत्कार करा करदे न। ते श्याम लाल जी, मेरे बड्डे भ्राऽ श्याम लाल बलवालती जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुं'दा स्वागत करा करदे न, उं'दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार। विजय शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, उं'दा बी मता मता स्वागत सत्कार। लिखा करदे न, जय माता दी, जय माता दी विजय जी। कुमार संजय साहब, कुमार संजय साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुं'दे गुरु जी न। ते में आखगा कुमार संजय जी कि तुं'दे लेई ते अस पैह्ले गै मती सारी गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् करी चुके आं कि तुं'दी सिफ्त दे बिच बड़े गै मजबूत अक्खर जेह्ड़े न ओह् ईशा वजीर होरें जेह्ड़े रक्खे न कि में जो कुछ बी अज्ज सिक्खे दा ऐ ओह् कुमार संजय हुंदी देन ऐ, उस्सै दी बदौलत अज्ज में इस मंच दे उप्पर आइयै गल्ल करने दे काबिल आं। ते अस कुमार संजय जी तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। मीनाक्षी शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न। मीनाक्षी शर्मा जी तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। जय माता दी। सुमित दुबे साहब मेरे मित्र, मेरे भ्राऽ, मेरे सखा, ओह् बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। में तुसें सनाना चाहगा कि अपने शेयर दे माध्यम दे कन्नै अज्ज डुग्गर प्रदेश दे कोने-कोने दे बिच सुमित दुबे साहब साढ़े इक सनेहा कार्यक्रम गी पजांदे न और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें आई दी शख्सियत दा जेह्ड़ा संघर्ष होंदा ऐ, उसी घर-घर पजाने दे बिच अपना सैह्योग जेह्ड़ा ओह् दिंदे न। ते में सुमित दुबे साहब दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करना। नरेश शर्मा साहब मेरे बड्डे भ्राऽ कटरा वैष्णो देवी थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, में उं'दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करना। केवल सलारिया साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, में उं'दा बी मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करना। मते सारे कमेंट जेह्ड़े न ओह् आए दे न ते में जिं'दे कमेंट नेईं पढ़ी सकेआ में माफी चाहगा क्योंकि समें दा अभाव ऐ। जोगिंदर कुलहोत्रा साहब लिखा करदे न, नाइस वॉइस ईशा वजीर जी, मती-मती मुबारक देआ करदे न तुसेंगी। ओह्दे कन्नै गै संजू शर्मा जी लिखा करदे न, ग्रेट सर, में मता-मता शुक्रिया करना संजू जी तुं'दा। मते सारे कमेंट आए दे न, में सारें कोला माफी चाहगा कि समां जेह्ड़ा ऐ ओह् हर पल-पल दे कन्नै अग्गें बधा करदा ऐ और समें दे कन्नै गै चलना जेह्ड़ा ऐ ओह् प्रकृति दा नियम ऐ और अस उस समें दा जेह्ड़ा ऐ सम्मान करदे होई हून अगले सवाल जेह्ड़े न ओह् ईशा वजीर हुंदे कन्नै करने आं। ईशा वजीर जी, तुस मां बोली डोगरी दे कन्नै बचपन थमां जुड़ी दियां ओ और बचपन थमां गै तुसें भजन जेह्ड़े न ओह् गाने दा जेह्ड़ा ऐ इक बीड़ा चुक्के दा, ओह् बी डोगरी दे बिच, चाहे ओह् गीत होन चाहे ओह् भजन होन। कोई ऐसा भजन जेह्ड़ा तुसें पैह्ले बारी मंच दे उप्पर गाया होऐ? चाहे ओह् जागरण दे बिच गाया होऐ, चाहे कुसै अपने स्कूल दे मंच दे उप्पर कोई गीत गाया होऐ, अगर तुसें याद होऐ ते साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ। ईशा जी। जि'यां तुसें मिगी पुच्छेआ कि कोई भजन जां गीत मिगी याद होऐ, तां भजन ते गीत इ'यै जेह्ड़ा में तुसेंगी सनाया। एह् ते में जागरण च गाया हा, जेह्ड़ा मिगी याद ऐ। जी। अगर तुसें पुच्छेआ ते में तुसेंगी सनानी आं। जी। ओ मां दे प्यार नू मैं तरसां, ओ मां दे प्यार नू मैं तरसां, मां दा प्यार निं ओ मिलदा, मां दा प्यार निं ओ मिलदा, मां दा प्यार निं ओ मिलदा। ओ बिना मापेआं दे कोई ना पुछदा, ओ बिन मापेआं दे कोई ना पुछदा। ओ माए हाल मेरे दिल दा, ओ माए हाल मेरे दिल दा, दिन कि'यां गुजारां मां, दिन कि'यां गुजारां मां, ओ मां दे प्यार नू मैं तरसां, ओ मां दे प्यार नू मैं तरसां। ओ बिन पैसेआं दे कोई ना पुछदा, ओ बिन पैसेआं दे कोई ना पुछदा। ओ माए हाल मेरे दिल दा, ओ माए हाल मेरे दिल दा, दिन कि'यां गुजारां मां, दिन कि'यां गुजारां मां, ओ मां दे प्यार नू मैं तरसां, ओ मां दे प्यार नू मैं तरसां। मैं तां जग दी ठुकराई होई आं, मां, मैं तां जग दी ठुकराई होई आं, मां, दर तेरे आई होई आं, मां, दर तेरे आई होई आं, मेरी बांह पकड़ लो मां, मेरी बांह पकड़ लो मां, मां दे प्यार नू मैं तरसां, ओ मां दे प्यार नू मैं तरसां। क्या बात है, क्या बात है ईशा जी। इक ते सुरीली आवाज, उप्परा दा भजन, और ओह् बी भजन ऐसा मार्मिक भजन कि जेह्ड़ा भजन जेह्ड़ा ऐ कि इक धी दी फरियाद ऐ उस मां भगवती, मां चंडी, मां वैष्णो दे चरणें दे बिच कि तेरे दर्शनें गी में तरसां। क्या बेहतरीन भजन ऐ और क्या बेहतरीन तुसें उसी गाए दा ऐ और अपनी आवाज दे बिच उसी सजाए दा। मजा आई गेआ तुंदा एह् भजन सुनियै। ईशा जी, इस भजन दे कन्नै गै रलदी मिलदी इक गल्ल, इक सवाल तुंदे कन्नै करन लगा ऐ। ईशा जी, जिसलै साढ़े घरें दे बिच कुसै धी दा ब्याह होंदा, अज्ज जिसलै अस इक धी दे कन्नै गल्ल करा करने आं, जिसलै कुसै धी दा ब्याह होंदा, ओह्दे माता पिता दा जेह्ड़ा ऐ उस धी दे प्रति जेह्ड़ा प्यार होंदा, ओह् उसलै छलकियै अत्थरुएं दे रूप दे बिच बाहर औंदा, अस दिक्खने आं। ते उसलै उस मौके दे उप्पर उत्थै सुहाग गाए जंदे। अस दिक्खने कि धियें दे ब्याह दे बिच सुहाग गाए जंदे और क्या सुरीले सुहाग होंदे न ओह्। और साढ़ी संस्कृति दा जेह्ड़ा, डुग्गर संस्कृति दा इक बड़ा मजबूत, अस उ'नेंगी केंद्र आखी सकने आं। और उ'नें सुहागें दे कन्नै जेह्ड़ा ऐ, साढ़े जिन्ने बी ब्याह न, ओह् सजदे न। ते क्या कोई सुहाग ईशा वजीर होर बी अपने घरै दे बिच जां म्हल्ले दे बिच जिसलै कुसै धी दा, भैन दा ब्याह् होंदा ते उत्थै तुसें कोई गाए दा होऐ जां अपने माता पिता कोला दा जां अपने म्हल्ले दे बिच कुसै कोला दा सिक्खे दा होऐ, कोई सुहाग आंदा होऐ, ते अस चाहगे कि साढ़े दर्शकें तगर दा इक बेहतरीन गायिका ईशा वजीर दे राहें ओह् सुहाग पुज्जै। मैं चाहगा कि अगर ओह्दियां कोई दो लाइनां बी तुसेंगी आंदियां होन, साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ, क्योंकि साढ़ी डुग्गर दी संस्कृति दा इक मजबूत हिस्सा न सुहाग। हां जी। तो मैं तुसेंगी सुहाग बी सनांग इक अद्धा जरूर, अगर जिन्ना मिगी औंदा होगा, क्या बात है। तुसेंगी जरूर सनांग। जी, जी। ओ बज्झियां बेड़े विच पता हुंदा धियां नी जुदाइयां पा जानियां, पता हुंदा धियां नी जुदाइयां पा जानियां, जमदियां मरी जान धियां मर जानियां, जमदियां मरी जान धियां मर जानियां। बाबुल छम छम नीर बहावे, बाबुल छम छम नीर बहावे, बीरा चक्क डोले विच पावे, बीरा चक्क डोले विच पावे, ना रो बाबुला, वे ना रो बाबुला, वे ना रो बाबुला, वे ना रो बाबुला। हुंदियां जवान धियां बेड़े विच बैंह्दियां, हुंदियां जवान धियां बेड़े विच बैंह्दियां, मापेआं दी अक्खां विच नींदरां नी औंदियां, मापेआं दी अक्खां विच नींदरां नी पैंदियां। ओ बाबुल छम छम नीर बहावे, बाबुल छम छम नीर बहावे, बीरा चक्क डोले विच पावे, ना रो बाबुला, वे ना रो बाबुला, वे ना रो बाबुला, वे ना रो बाबुला। क्या बात है, क्या बात है। और मैं आखगा कि डुग्गर प्रदेश दी संस्कृति दे बिच सुहागें दा बड़ा ज्यादा महत्व ऐ। जिसलै बी कुसै धी दा ब्याह् होंदा ऐ ते जिसलै मां प्यो बाबुल जेह्ड़ा ऐ धी गी टोरदे न, उसी सौह्रे घर भेजदे न, ते ओह् दृश्य जेह्ड़ा ऐ बड़ा मार्मिक होंदा। ओह्दे उप्पर गै आधारित इक जेह्ड़ा सुहाग ऐ, ओह् ईशा वजीर होरें तुसें गी सनाया। ते मैं आखगा कि ईशा जी, साढ़ा मन ते इ'यै करा करदा कि एह् कार्यक्रम लगातार इस्सै तरीके दा चलदा र'वै और तुं'दी सुरीली आवाज अस इस्सै तरीके दे कन्नै सुनदे रौह्चै और अपने दर्शकें गी सनाते रौह्चै। लेकिन ऐसा होना संभव निं ऐ, क्योंकि समें दे कन्नै, मैं पैह्लें गै सनाया हा कि समें दा जेह्ड़ा ऐ ओह् हर इक ने आदर करना चाहिदा। समें दे कन्नै चलना गै सफलता दी कुंजी ऐ। ते साढ़ा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् 1 घैंटा टू सवा घैंटा चलदा ऐ, ते 1 घैंटे कोला दा उप्पर समां होई चुके दा ऐ। हून असें ईशा जी तुं'दे थमां दा दो सवाल जेह्ड़े न ओह् होर पुच्छने न, ते ओह्दे बाद जेह्ड़ा ऐ अपने दर्शकें थमां दा जेह्ड़ी ऐ इजाजत लैनी ऐ। ते द'ऊं सवालें दे बिच असें बड़े इक जरूरी जेह्ड़ा सनेहा ऐ ओह् असें तुं'दे राहें जेह्ड़ा ऐ ओह् दर्शकें तगर दा और डुग्गर प्रदेश तगर दा पजाना ऐ। ते ईशा जी, पैह्ला सवाल जेह्ड़ा हून अस तुसें गी पुच्छन लगे आं, ओह्दे बिच ईशा वजीर इक मां बोली डोगरी दे कन्नै जुड़ी दी बचपन थमां दा डुग्गर दी धी ऐ, जिसने मां बोली डोगरी गी इस मजबूती दे कन्नै बोले दा ऐ कि अज्ज पूरा डुग्गर प्रदेश उ'नेंगी अपनी पूरे तरीके दे कन्नै सैह्योग बी करा करदा ऐ और प्रोत्साहन बी करा करदा ऐ। ते ईशा वजीर होर डुग्गर प्रदेश गी केह् आखना चांह्दे न डोगरी दे लेई, कि असें मां बोली डोगरी दे लेई केह् करना चाहिदा ऐ, किस तरीके दे कन्नै असें मां बोली डोगरी दी सेवा करनी चाहिदी ऐ? ईशा जी। हां जी, जि'यां तुसें असें पुच्छेआ कि डोगरी आस्तै केह् करना चाहिदा, जी। डोगरी आस्तै असें एह् करना चाहिदा कि असें अपने जेह्ड़े ग्रंथ बगैरा न, असें उ'नेंगी नेईं भुलाना चाहिदा। अपने घरै बिच अपने बच्चें गी उस चीजै दा नॉलेज देना चाहिदा, अपने ग्रंथ दे बारे च सनाना चाहिदा और डोगरी भाशा गी ज्यादा कोला ज्यादा बोलना चाहिदा। होर कोई भाशा सिक्खो, एह् निं मतलब आखदे कि कुसै भाशा गी नेईं सिक्खो, हिंदी बी सिक्खो, इंग्लिश बी सिक्खो, बाकी भाशा बी सिक्खो, पर अपनी जेह्ड़ी मातर भाशा डोगरी, साढ़ी जेह्ड़ी भाशा ऐ, इसी नेईं भुलाना चाहिदा। इसी इसी बोलने च बी शर्म निं करनी चाहिदी कि साढ़ी भाशा डोगरी ऐ ते हून असें शर्म करनी ऐ ते हून असें नेईं बोलना इसी, ऐसा निं करना चाहिदा। इ'यै साढ़ी शान ऐ, आन बान शान ऐ डोगरी। क्या बात ऐ। ते ईशा जी, तुसें बड़ी, में आखगा कि स्पष्ट अक्खरें दे बिच जेह्ड़ी गल्ल रक्खी ओड़ी, तुसें आखेआ कि भाशा जेह्ड़ी मर्जी सिक्खो, हिंदी ते साढ़ी राष्ट्र भाशा ऐ, ओह् ते साढ़ा सम्मान ऐ, अस जित्थै बी जाह्गे ते साढ़ी पंछान ऐ। हिंदी ते असें सिक्खनी गै सिक्खनी ऐ, ओह् असें स्कूल बी सिक्खनी ऐ। अस कुतै जाह्गे जित्थै डोगरी कोई नेईं समझी सकदा होग, उत्थै असें हिंदी दे बिच गल्ल करनी ऐ। जि'यां हून अस बक्खरी प्रांत दे बिच, कुतै बक्खरे राज्य दे बिच चली जन्ने आं, बक्खरे प्रदेश दे बिच चली जन्ने आं, ते उत्थै अस हिंदी दे बिच गल्ल करगे ते उ'नें गल्ल साढ़ी जेह्ड़ी ऐ बड़ी सौखी समझी लैनी। लेकिन असेंगी लोड़चदा ऐ कि अस पैह्ले शुरुआत जेल्लै बोलने दी कुसै कन्नै बी करचै ते ओह् अस डोगरी दे बिच गै करचै, ताकि ओह् बंदा बी एह् सोचने पर मजबूर होई जा कि आखर एह् शख्स जेह्ड़ा ऐ कुत्थां दा रौह्ने आह्ला ऐ। फ्ही जे ओह् साढ़ी भाशा नेईं समझी सकै ते फ्ही अस उसी हिंदी दे बिच सनाचै कि भाई अस डुग्गर प्रदेश दे रौह्ने आह्ले आं, अस जम्मू कश्मीर दे, जम्मू जेह्ड़ा साढ़ा सूबा ऐ, अस उत्थां दे बसनीक ऐ जित्थां दी डोगरी मां बोल्ली ऐ और एह् मिट्ठी डोगरी मां बोल्ली ऐ, उस बोल्ली दे कन्नै में तुगी संबोधित कीता ऐ। ते अगर नेईं समझ आई ऐ ते हून में तुसेंगी हिंदी दे बिच एह् गल्ल सनाई ऐ। ते पैह्ल जेह्ड़ी ऐ ओह् म्हेशा मां बोल्ली डोगरी दे बिच कीती जा। जि'यां कि अस दिक्खने आं कि बक्ख-बक्ख बाह्रले राज्यें थमां दा लोक जेल्लै साढ़े डुग्गर प्रदेश दे बिच औंदे न, ओह् अपनी भाशा जरूर बोलदे। अज्ज अस दिक्खने आं कि साढ़े गै प्रदेश दा, जम्मू कश्मीर दी जेल्लै अस गल्ल कीती जा ते कश्मीर जेह्ड़ा ऐ उस पास्से दे जिन्ने बी लोक न ओह् अज्ज बी जिसलै बी कुसै दे कन्नै गल्ल करदे न ओह् पैह्ले कश्मीरी दे बिच करदे न, कश्मीरी दे बिच करदे, क्योंकि उ'नें अपनी भाशा दे कन्नै जुड़े दे लोक न। ओह् पैह्ले कश्मीरी दे बिच गल्ल करदे न और जिसलै कश्मीरी दे कन्नै कुसै नेईं समझी उं'दी गल्ल ते फ्ही ओह् हिंदी दे बिच समझांदे न। ते इ'यां गै असेंगी बी लोड़चदा ऐ कि अस जेल्लै बी गल्ल करचै ते पैह्ले डोगरी च करचै, और अगर कोई नेईं समझी सकदा ते फ्ही उसी समझाने गितै अस हिंदी बोलचै। और हिंदी ते साढ़ी इक राष्ट्र भाशा ऐ जेह्ड़ी साढ़े लेई मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान ऐ। ते ओह्दे आह्ला लेखा गै मां बोली डोगरी ऐ जेह्ड़ी असेंगी घरै थमां दा मिली दी विरासत ऐ, जेह्ड़ी साढ़ा स्वाभिमान जिंदा करी सकदी ऐ। ते बड़ा गै, में आखगा कि इक बड़ा मजबूत सनेहा तुसें डुग्गर प्रदेश गी दित्ता ऐ। ते एह्दे कन्नै गै ईशा जी, हून जेह्ड़ा आखरी सवाल असें तुसेंगी पुच्छना ऐ, उस सवाल दे बिच अस तुसेंगी पुच्छन लगे आं कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, इक सनेहा कार्यक्रम करियै डुग्गर प्रदेश दियां तुं'दे नेहियां शख्सियतां जि'नें मां बोली डोगरी दी सेवा कीती दी होऐ जां किसे किस्म दी समाज सेवा करियै अपना कर्तव्य नभाए दा होऐ, उ'नेंगी जेह्ड़ा ऐ अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर लेइयै औंदा ऐ, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ ओह् अपने दर्शकें कन्नै सांझी करदा ऐ। तुसेंगी साढ़ा एह् प्रयास, साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी? ईशा जी, जरूर सनाना। मेरी जान मेरी शान डोगरी पेज जेह्ड़ा ऐ, ते एह्दे मिगी बड़ा शैल लग्गेआ, इत्थै मंच उप्पर बोलना बड़ा अच्छा लग्गेआ मिगी। ईशा जी, तुसें सनाया कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर तुसेंगी गल्ल करना अच्छा लग्गेआ, और में तुसेंगी सनाना चाहगा कि तुं'दे कन्नै गल्ल करियै अज्ज अस बड़ा गौरव मसूस करा करने आं, अस बड़ा गर्व मसूस करा करने आं कि तुस डुग्गर प्रदेश दी इक ओह् शख्सियत ओ जिस शख्सियत ने मां बोली डोगरी गी निक्की बरेसा दे बिच गै जेह्ड़ा ऐ ओह् सिक्खी लैते दा ऐ। ते ईशा जी, मते सारे कमेंट जेह्ड़े न ओह् हून में थुआढ़े समक्ष तुसेंगी सनाना ऐ कि केह्ड़ी केह्ड़ी शख्सियतें जेह्ड़ी ऐ तुं'दा मान बधाए दा ऐ अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै। ओह्दे कोला पैह्ले में ईशा जी चाहगा कि तुस इक भजन गी प्रमोट करी चुकी दियां। अज्ज थुआढ़ा भजन जेह्ड़ा ऐ मते सारे घरें दे बिच जेह्ड़ा सुनेआ जा करदा ऐ, ओह् तुसें कुस यूट्यूब अकाउंट दे उप्पर जेह्ड़ा ऐ अपलोड कीते दा, ताकि साढ़े जेह्ड़े दर्शक न ओह् उसी यूट्यूब गी जेह्ड़ा ऐ ओह् सब्सक्राइब करी लैन। ते तुस अपना यूट्यूब अकाउंट साढ़े दर्शकें गी जरूर सनाई ओड़ो ईशा जी। जिस चैनल उप्पर मेरा भजन एह् रिलीज होए दा, मेरे चैनल दा नांऽ KS audio video. ते में तुसें सारें गी इ'यै गलांग जे मिगी सपोर्ट करो, मेरे चैनल गी सब्सक्राइब करो, वीडियो गी लाइक, शेयर, कमेंट करो ते मिगी मेरा इ'यै गै साथ देओ ते मिगी अग्गें। सपोर्ट करो। क्या बात ऐ। ते सारे दर्शकें गी इक सुरीली आवाज दे कन्नै असें जेह्ड़ा ऐ रूबरू करवाया और तुसें उं'दी आवाज सुनी कि किन्नी मिट्ठी आवाज ऐ। और उ'नें सनाया कि मेरा यूट्यूब अकाउंट जेह्ड़ा ऐ, और असेंगी लोड़चदा ऐ कि असें अपनी डुग्गर दी बेटी दा सैह्योग जरूर करना चाहिदा। और साढ़े कोल इक्कै माध्यम ऐ सैह्योग करने दा कि अस इं'दा यूट्यूब अकाउंट जरूर खोलचै, उसी सब्सक्राइब करचै। और इं'दा भजन जां ओह्दे बिच जेह्ड़े बक्ख-बक्ख इ'नें भजन अपलोड कीते दे न, उ'नेंगी सुनचै, ताकि इं'दा सैह्योग होई सकै और एह् होर ज्यादा मजबूती दे कन्नै मां बोली डोगरी दी सेवा करन। ते ईशा जी, हून मते सारे जेह्ड़े कमेंट आए दे हे, में सारें गी आखेआ कि में बाद च समां कड्ढियै जरूर उ'नें कमेंट्स गी पढ़ियै सनागा। ते में हून उ'नें शख्सियतें दे, उ'नें हस्तियें दे नांऽ तुसेंगी सनाई ओड़ां कि जि'नें जि'नें कमेंट दे माध्यम दे कन्नै तुं'दा जेह्ड़ा ऐ इत्थै मान बधाए दा, तुं'दा स्वागत कीते दा। विक्रम शर्मा साहब, डुग्गर प्रदेश दे इक, में आखगा कि कोहिनूर आखी सकने आं, और खासकर साढ़े जिरक थाती दे एह् बड़े गै सुरीले गायक न, जि'नें मता सारा जेह्ड़ा ऐ मान बधाए दा मां बोली डोगरी दा, और अपनी सुरीली आवाज दे कन्नै डुग्गर प्रदेश दे बिच जेह्ड़ा ऐ लोकें दा, अपने दर्शकें दा जेह्ड़ा ऐ मनोरंजन कीता, लिखा करदे न, "मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी आपका स्वागत करता है ईशा जी।" ते विक्रम जी, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। अजय शर्मा प्रीत साहब, ते अजय शर्मा प्रीत साहब लिखा करदे न, "मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, ईशा जी, तुं'दा मता मता स्वागत ऐ।" ते में अजय शर्मा प्रीत जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना कि तुस इन्ना सैह्योग जेह्ड़ा ऐ ओह् करदे ओ, उस्सै दी बदौलत अस कार्यक्रम गी करने दे बिच सफल होआ करने आं। कृष्ण कुमार जी लिखा करदे न, "बड़ा शैल जी।" ते एह् शैल उस्सै बेल्लै होई सकदा कृष्ण जी, जिसलै तुस साढ़ा मान बधांदे ओ और अपने कमेंट दे कन्नै जिसलै तुस साढ़ा मान बधांदे ओ ते अस होर ज्यादा इस कार्यक्रम दे बिच शख्सियतें दा संघर्ष जेह्ड़ा ऐ ओह् तुं'दे तगर पजाना जेह्ड़ा ऐ उसी लाजमी समझने आं। तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार। राधिका शर्मा जी, राधिका शर्मा जी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां इक मजबूत मैंबर न और साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, लिखा करदियां न, "डोगरी भजन की बहुत बहुत बधाई।" ते में राधिका शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। श्याम लाल बलवालती जी, श्याम लाल बलवालती जी दे बारे च में तुसेंगी सनाई दियां ईशा जी कि इक आदर्शवादी अध्यापक और मां बोली डोगरी दे एह् बड़े गै बड्डे, में आखगा कि सेवक तुस आखी सकने आं, प्रशंसक आखी सकने आं। और मता सारा इ'नें लिखे दा ऐ, मतियां सारियां इं'दियां डोगरी कविता जेह्ड़ियां न ओह् इसलै डुग्गर प्रदेश दे बिच लोक सुनदे न और बड़े चाएं चाएं जेह्ड़ा ऐ इ'नें उ'नें कविताएं गी लिखे दा ऐ। ते में बड्डे भ्राऽ श्याम लाल बलवाती जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। और लिखा करदे न संदीप जी, प्रयास सच गै प्रशंसा जोगा ऐ कि तुं'दा जेह्ड़ा एह् प्रयास ऐ, एह् सच गै प्रशंसा जोगा ऐ। ते में बड्डे भ्राऽ श्याम लाल बलवालती जी दा मता मता स्वागत करना कि तुस इन्ना सैह्योग दिंदे ओ, इन्ना प्यार दिंदे ओ। डीडीसी टिकरी आशु शर्मा जी, ते तुस समझी सकदियां ओ कि अज्ज केह्ड़ियां केह्ड़ियां बड्डियां शख्सियतां जेह्ड़ियां न तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न। साढ़े ब्लाक टिकरी दियां जेह्ड़ियां डीडीसी न, डीडीसी टिकरी आशु शर्मा जी, और ओह् लिखा करदियां न, "प्राउड ऑफ you brother." ते में आखगा कि तुस ते साढ़े लेई प्राउड ओ और तुसें मान बधाए दा ऐ साढ़े जिब ग्रां दा, पूरे जिले दे बिच के, पूरे डुग्गर प्रदेश दे बिच के, पूरे देश दे बिच। अज्ज जेह्ड़ा ऐ तुस अपने समाज सेवा दे जरिए जेह्ड़ा तुसेंगी इक कार्य मिले दा ऐ, अपना डीडीसी जेह्ड़ा तुस कार्य करा करदियां ओ, क्या बेहतरीन कार्य करा करदियां ओ, और ओह्दी उन्नति प्रगति पूरे जेह्ड़ा केह् आखदे साढ़े ब्लाक दी करा करदियां, अपनी डीडीसी कॉन्स्टिट्यूएंसी दी करा करदियां, ओह्दे लेई अस तुं'दा मता मता धन्नवाद करने आं, मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। धर्मवीर सिंह जी, धर्मवीर सिंह जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय श्री राम।" जय श्री राम धर्मवीर जी, जय माता दी। सुमित खजूरिया साहब, चेयरमैन पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी, जेह्ड़े कि इस कार्यक्रम गी पूरे तरीके दे कन्नै डुग्गर प्रदेश दे घर घर पजांदे न। अगर अस एह् कार्यक्रम करा करने आं और इस कार्यक्रम दा पूरा दा पूरा वीडियो जेह्ड़ा ऐ शूट करा करदे न चेयरमैन पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, सुमित खजूरिया साहब लिखा करदे न, मोस्ट welcome Isha जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जय डुग्गर, जय भारत। विकास समोत्रा साहब लिखा करदे न, ग्रेट जॉब। सुरेश शर्मा साहब कटरा वैष्णो देवी थमां लिखा करदे न, जय माता दी। कुमार संजय साहब, तुंदे गुरु जी, लिखा करदे न, गॉड ब्लेस यू, हमेशा के सदा लेई मेरा आशीर्वाद। और भगवान दे अग्गे मैं प्रार्थना करना कि भगवान दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ, ओह् तुंदे उप्पर हमेशा बने दा र'वै, हमेशा लेई तुंदे जेह्ड़े न सहयोग करदे रौह्ङन, एह्दा जेह्ड़ा विश्वास देआ करदे न कुमार संजय साहब। पंडित मोहन लाल जी, डुग्गर प्रदेश दी इक बड़ी बड्डी शख्सियत, जिनें मां बोली डोगरी दा मता सारा मान जेह्ड़ा ऐ डुग्गर प्रदेश दे बिच बधाए दा ऐ। और धारें दा शलैपा, मैं ईशा जी तुसें सनाई देआं कि धारें दा शलैपा नां दी कताब अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दा मान बनी दी ऐ और पूरे देश दे बिच एह् बड़े चाएं चाएं पढ़ी जा करदी ऐ। ते मैं सारे दर्शकें गी बी दस्सना चाहगा कि मोहन लाल पंत जी दी धारें दा शलैपा इक बेहतरीन कताब, ओह्दे लेखक जेह्ड़े न, ओह् लिखा करदे न, बहुत खूबसूरत आवाज। ईशा जी, बड़ी बड्डी शख्सियत दा जेह्ड़ा ऐ तुसें गी कमेंट आया ऐ। ते मैं पंडित मोहन लाल जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर पंडित साहिल रैणा शास्त्री जी लिखा करदे न, वाह क्या बात। पंडित मोहन लाल जी परतियै लिखा करदे न, संदीप खजूरिया जी, जय माता दी, जय माता दी। पंडित जी, शिवराज हरि कश्यप साहब जम्मू थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, हार्दिक अभिनंदन। कुमार संजय साहब परतियै कमेंट करा करदे न, मैं दिल दी गैहराई कन्नै तुंदा ते तुंदे सारें दा शुक्रिया करने जाना, जेह्ड़े बी मिगी प्यार करदे न। ते मैं आखना कि कुमार संजय जी, अज्ज पूरा डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ, ओह् तुसें गी प्यार करदा ऐ और तुंदे गीत, तुंदे भजन सुनियै मनोरंजन करा करदा ऐ। मती मती मुबारक ऐ तुसें गी, मता मता स्वागत। पंडित मोहन लाल जी लिखा करदे न, संदीप जी, तुस एह् बड़ा गै शैल कार्यक्रम चला करदे ओ, जिसी सुनियै आनंद आई जंदा ऐ। मता मता मान बधाया ऐ तुसें पंडित जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार। मते सारे कमेंट जेह्ड़े न, ईशा जी, होर बी बड़े सारे आए दे न। अशोक कनोत्रा साहब लिखा करदे न, जय माता दी संदीप जी। जय माता दी अशोक साहब, क्या बात है ईशा जी, स्वीट वॉइस। ते अशोक कनोत्रा जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार। सुदेश सुल्तानपुरी साहब, मैं तुसें सनाया है कि सुदेश सुल्तानपुरी साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे, नेशनल अवार्डी, जिनें मां बोली डोगरी दा मान जेह्ड़ा अज्ज देश विदेश दे बिच बधाए दा ऐ। और लिखा करदे न, बहुत खूब, कमाल, मता अच्छा लग्गेआ इंदे कन्नै मिलियै। उम्मीद ऐ जे अपनी मातृभाशा आस्तै अनस्हाब योगदान देने लेई त्यार रौह्ङन। ते वैसे डोगरी भाशा दी तकरीबन कताबां साढ़ी लाइब्रेरी थमां मिली सकदियां न। डोगरी भाशा जां पढ़ाई लखाई बारै जानकारी मिली सकदी ऐ। ओह् आखा करदे न कि तुसें गी कदें बी जरूरत होऐ ते साढ़ी लाइब्रेरी दे बिच मतियां सारियां डोगरी दियां कताबां न, और एह् इक बड़ा बड्डा आशीर्वाद ऐ तुंदे लेई, क्योंकि इक बड़ी बड्डी शख्सियत मां बोली डोगरी दी सेवा करने आह्ली जेह्ड़ी ऐ, ओह् तुसें गी इक कमेंट दे माध्यम दे कन्नै अपना सनेहा देआ करदे न सुदेश सुल्तानपुरी साहब। ते मैं मता मता स्वागत करना सुदेश सुल्तानपुरी साहब दा। विजय शर्मा जी जय माता दी लिखा करदे न। मते सारे कमेंट होर आए दे न, मैं माफी चाहगा कि जिंदे मैं कमेंट नेईं पढ़ी सकेआ, लेकिन मैं आखेआ कि समां जेह्ड़ा ऐ बड़ी उप्पर चली दा ऐ। ईशा जी, ते बड़ा मजा आया तुंदे कन्नै गल्ल कत्थ करियै, तुंदी आवाज सुनियै। और मैं जंदे जंदे चाहगा कि दो लाइनां कुसै सुरीले डोगरी गीत दियां तुस साढ़े दर्शकें गी सनाई ओड़ो। सिर्फ दो लाइनां गै सनाइयै अस इस कार्यक्रम दे बिच इजाजत लैगे अपने डोगरी प्रेमियें कोला दा, डुग्गर प्रेमियें कोला दा। ईशा जी। देस साढ़ा डोगरा ते भेस साढ़ा डोगरा, ओ मिट्ठी साढ़ी, शाबाश। ओ मिट्ठी साढ़ी डोगरी जबान, दोस्तो, मिट्ठी साढ़ी डोगरी जबान। देस साढ़ा डोगरा ते भेस साढ़ा डोगरा, ओ मिट्ठी साढ़ी, हाय हाय, ओ मिट्ठी साढ़ी डोगरी जबान, दोस्तो, मिट्ठी साढ़ी डोगरी जबान। अस बी डोगरे ते तुस बी डोगरे, ओ जम्मू साढ़ी, हाय हाय, ओ जम्मू साढ़ी डोगरें दी जान, दोस्तो, जम्मू साढ़ी डोगरें क्या बात ऐ, क्या बात ऐ ईशा जी, जंदे जंदे तुसें मान बधाई दित्ता ऐ मां बोली डोगरी दा, और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा। मजा आई गेआ तुंदियां एह् लाइनां सुनियै कि देश साढ़ा डोगरा ते भेस साढ़ा डोगरा, डोगरी ऐ साढ़ी जुबान। ते क्या बात ऐ, अस आखने आं, ओह् आखदे नी कि अस डोगरे आं, आखने आं शाना कन्नै, असें जित्तियां ने जंगां घमसाना कन्नै, एह् इ'यां गै निं आखे दा ऐ। उत्थै तुंदे जेहियां बेटियां जेह्ड़ियां न, ओह् मजबूती दे कन्नै अज्ज मां बोली डोगरी दी सेवा करा करदियां न। तुसें मता सारा मान जेह्ड़ा ऐ मां बोली डोगरी दा बधाया ऐ। अस फ्ही परतियै चाहगे कि कुसै दिन तुंदे कन्नै इस्सै तरीके दी जेह्ड़ी ऐ ओह् चर्चा फ्ही परतियै करचै। ते हून अस इ'नें अक्खरें दे कन्नै गै अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा, अपने डुग्गर प्रेमियें कोला दा इस 60 भाग दे बिच लैने आं इजाजत। अगले भाग 61 दे बिच कुसै होर शख्सियत, कुसै होर हस्ती दे कन्नै तुंदी मलाटी करागे। ओल्ले तक दा मिगी संदीप खजूरिया गी और ईशा वजीर जी गी दियो इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।